जय जोहार संगवारी। तो आज मैं फिर से धनी साहू के चैनल से वीडियो लाया हूँ, लेकिन ये वीडियो शॉर्ट वीडियो ला जोड़ के कॉम्पिलेशन नहीं बनाए गे। ये वीडियो है लॉन्ग वीडियो, मतलब धनी साहू के चैनल के जो ब्लॉग डालथे ना, वो वीडियो। तो दो ब्लॉग है, एक 10 मिनट के है, एक 9 मिनट के है। तो दोनों ब्लॉग के शूट कैसे करथे, यानी वो ब्लॉग में ये बताए गए है कि वो अपन शूटिंग, जो शॉर्ट वीडियो बनाथे, ओकर शूटिंग कैसे करथे। तो चलो ब्लॉग में बने रहो और देखो कि कैसे शूटिंग करथे धनेश, कहाँ से कहाँ पहुँचिस। अभी तो पुराना वीडियो मैं शेयर करे ही रहेंव तुमन से, आज ओकर ब्लॉग भी शेयर करत हूँ। ओमे ये पता चल जाही तुमन ला कि वो कितना मेहनत करथे और कैसे शूट करथे। तो चलो वीडियो शुरू करते हैं। लेकिन एकर से पहले आप सब झन से गुजारिश है, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन ला प्रेस करो, ऐसे ही रोज अलग अलग नया नया वीडियो देखे के लिए। चलो, तो चलो धनेश साहू के लॉन्ग वीडियो मतलब ब्लॉग चालू करते हैं। वैसे ये ओकर फर्स्ट ब्लॉग है जो सबसे ज्यादा पॉपुलर भी है और तुमन ला मोर ख्याल से पसंद आही। तो चलो वीडियो ला शुरू करते हैं। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर भाई मन ला। भाई आप मन के डिमांड रहिस हे कि मैं यूट्यूब चैनल खोलंव, लेकिन खोल तो देतेंव यार, लेकिन हम का डालंव ना, तेन समझ नहीं आत रहिस हे। तो फिर मोला आइडिया आइस कि मैं क्यों ना कका भतीजा अउ सेवक के बीटीएस दिखाऊं, मतलब बिहाइंड the scene, कि हमर वीडियो कैसे शूट होथे, कैसे शूट करथन, का ताम झाम रहिथे, वो सब आप मन ले दिखही आज के वीडियो में। अउ आज हमन जाथन रायपुर के रेलवे स्टेशन, जहां अपन एक रील शूट करबो, ओखर बीटीएस आप मन ले दिखाबो, ठीक है? चलो तो सेवक। हाँ। हो जाही एक बार में? हाँ, हो जाही। पक्का? हाँ। चल देखथन होही कि नहीं तेला। बाकी एक बार में करहूँ यार, वन टेक आर्टिस्ट बनों। ठीक है ना? कैसे दूध आना? बहुत बढ़िया, एक बार में करेंगे भाई। नहीं, मोला तो कभू कभू लगथे मन से भी कर देथे, जाने। एकर मन नहीं माढ़े रहे ना। कितना मेहनत रहिथे एक वीडियो शूट करे में। अभी जो शूट करके दिखात हे वो हा, पता है वो कैसे समझ में आथे तुम्हें? तबे धारा लगा दे कोई भी अगर मोला खुद समझ में नहीं आते। अब वो गाड़ी से एक झन चलते हुए, या तो वो सामने कैमरा रखे हुए जो पूरा चेहरा दिखत हे, या तो फिर सामने से कोई गाड़ी चलात हे और पीछे कोई बैठ के शूट करत हे। दोनों में से एक चीज हो सकती है। साइड में अगर चलत हे तो साइड से कोई शूट कर सकते हैं, लेकिन सामने से शूट होथे, चेहरा दिखत हे, मतलब या तो गाड़ी पे तो रखे हुए कोई ऑप्शन नहीं दिखे या कुछ कोई कारण, या सामने से कोई गाड़ी चलात हे तो करत हे शूट। ऐसे ही अलग अलग एक लड़की देखे के लिए जाथे, ओमे भी वीडियो के शूट में देखना, एक चप्पल बेचारा के गाल पे जोर से लगथे और सही में लगथे शूटिंग के दौरान। तो एक क्रिएटर बोल सकता, सबसे कलाकार है, क्रिएटर का है, कलाकार है जी, मोबाइल के साथ साथ फिल्म के भी कलाकार है। तो कितना मेहनत, रावण की मुंडी बन रहा है। तो कितना मेहनत है धनेश बाबू की वीडियो में, तुमन खुद देखो। ते मत गोठिया, तो फेंक दा, भात ला नहीं खाओ। बढ़िया। के फीट के बनत भाई? नक्षत्र है, नक्षत्र। है? संस्कृत भाषा में बोल। भैया, कितने फीट का बन रहा है? 120 फीट। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। या तो मुड़ी 20 फीट के दिखथे यार। थोड़ा मैं अंदर जाता हूँ। बाकी 100 फीट ओती बर रही। चलो, चलो। तो बड़ कंझट वाला बात हो जाथे। अब एदे पार्किंग में गाड़ी खड़ा कर देन, लेकिन कॉस्ट्यूम भुला गेन, व्हाइट शर्ट, बेल्ट। टीटीआई बनत हूँ ना, टीटीआई आज के वीडियो में। तो मैं ऐसे आवाज निकालूँ टीटीआई में। आवाज बढ़िया है ना? जा तो एती। कका, प्लेटफॉर्म के जन है ना हमारे? दू। पाँच। पाँच। पाँच जन के काट देगा प्लेटफॉर्म के। 50 रुपये। 50 रुपये दो। ये दे, खड़े, अरे, तेरे लाइन में कहाँ खड़े हैं? का डालो? चला, एती। सोच के बेचारा जहाँ से मिले तो सब ले ले। चल ना। रुक ना, कर अग्नि परीक्षा लेता हूँ, चल। हाँ, तो मरेंगे कहत रहे। उतरे टाइम देख भाई, उतरे टाइम। मरेंगे कहत रहे यार, डरात रहे जाने। दो हम हो जाएगा। ओ। जा तो। एती। कका, प्लेटफॉर्म के जन है नंबर रे? पीटीआई वाले वीडियो तो तुमन ला शेयर करे, शॉर्ट वीडियो। प्लेटफॉर्म के 50 रुपये दो। ये दे, दे, खड़े, अरे, तेरे लाइन में कहाँ खड़े हैं? चला, एतिया। चल ना। हमन का फटाक से देख लेथन। रुक ना, कर अग्नि परीक्षा लेता हूँ, चल। लेकिन वीडियो के पीछे कितना सारा दिखे, ये बिहाइंड the scene में देख लो, कैसे कैसे शूट करथे। तो प्लेटफॉर्म फीस 50 रुपया रहिसे, देख लो। उतरे टाइम देख भाई, उतरे टाइम। मरे यहाँ कहत रहे यार, रात रहे जाने। दो हम बोला यार। ये चल दिस काका। फाइनली उतर दिस काका। ये तो कुछ नहीं है अभी। वो तो कहा था, वो साइड ले जा रहे थे, उतरे बर कितना झन डरथे, बहुत झन अइसने जो लिफ्ट से चढ़ना भी नहीं चाहे, उतरना भी नहीं चाहे, भले खड़े सीढ़ी चढ़ रही। टीटी बन गया, टीटी के के झापड़ पड़ी, चीची निकल गई। चीची निकल गई। लगा, पान तो नहीं खाए। मोबाइल से शूटिंग करना पब्लिक प्लेस में बहुत बड़ी बात है। Ticket, ticket. वो एक अच्छा कलाकारी कर सकते हैं। अच्छा, हैं? मतलब बिना टिकट के तुमन ट्रेन में चढ़े? रोगहा साला, रुको, तुमन नाम के फाइनल पेनाल्टी काटत हो और ट्रेन ले भगवा फेंकहूँ मैं। साहब, एक बार छोड़ देवा साहब, तू हमन ला फेंकिया त हमन तो मरिच जाबो, तेकर ले कुछ ले दे के बना दे। एला ऐसे बोलबे, तेकर ले कुछ ले दे के चला ले। ये, ठीक है? हाँ, हाँ, ये ले। थोड़ा आपसी, थोड़ा आपसी। थोड़ा आपसी, ऐसे, हाँ। ऐसे कर। हाँ, हाँ। Take to. Ticket, ticket, ticket. ये? टिकट तो नहीं था। हाँ, ठीक है ना। वैसे करना, वैसे। है ना? अब एती खड़ा हो तुम दोनों, ऐसे में काय मोर भी फेस। हाँ, हाँ। वही ना। हाँ? नहीं, नहीं, ज्यादा वाइड मत करबे, काबर कि ये सब खाली है ना, उधर से। चल। Ticket, ticket. Ticket तो नहीं है साहब। हैं? खिड़की से भी साले, मतलब तुमन बिना टिकट के ट्रेन में चढ़े हो बे? एक साथ दो तीन जगह शूटिंग हो, फाइन काटत हो और ट्रेन ले भगवा फेंकहूँ मैं। ट्रेन के बाहर। साहब, ट्रेन ले फेंकिया था तो हमन मरिच जाबो। फिर वो सब ला एडिट करी, जो एडिटर है वो असली खतरनाक काम वो करत है। देख लो। चला मैं, चलो, चलो। नहीं, नहीं, इखर मोर सजेशन इखर मन के लोग। माइक लगा। बेखलत मार के अंदर डाल। चल। सारा शूटिंग मोबाइल से। एती देखत रहो। हाँ, ठीक है। रोगहा साले, बिना टिकट के ट्रेन में चढ़थो, ईमानदार पुलिस ला रिश्वत देथो बे। माफ कर दो साहब। ये था ना। घूर के देख मोला, घूर के देख। माफ कर दो घूर के देख, घूर के देख मोला। अब का घूर के देखथस बा? बैठे रहो, जो भी हगी पादी तुहरे ऊपर करही। साला चोर। ना? अच्छा नहीं लगा? ठीक है, एक सजेशन से मोर डायलॉग में पूरा है। भाई, ये लाइट चालू हो सकथे का काका? नहीं हुआ है? ले जा, एक सजेशन से मोर पूरा। एक बार स्क्रिप्ट पढ़ा मोला। अब का घूर के देखथस? चल, जा। बस एक कन भाई वीडियो है। चल। हैं? चल, चल, चल। एक वीडियो के शूटिंग में कितना तामझाम है, देख। एतिया काका, एतिया पास आ, एती। हमन का है, मोबाइल से खटाक से बना लेथे एक ही जगह बैठे बैठे, लेकिन ये वाले जिस पब्लिक प्लेस में बहुत झंझट रहा। सजेशन से मोड़ ले। देख, कितना साइड से, सामने से, अंदर से, बगल से, हर तरह से शूटिंग लिस, फिर वो कट करके डाले हुए। हाँ, अब ठीक है, चल। चल, एक्शन। ओए, साला चोर हो, एक तो टिकट नहीं है और ऊपर से कि ईमानदार पुलिस ला रिश्वत देथो बे, हैं? ये जो अब का घूर के देख। ये जो शूटिंग दिखाथे, जो पीछे से बोलत हुए, पीछे से इतनू से डाले, बैठे रहो, पूरा सीन सामने से, लेकिन उतनी से डाले के लिए वो लोग पीछे से भी पूरा बोलना पड़िस। शूट हो गए, मन लायक तो गला मिलत। हाँ। क्लिप देखो, फाइनल नहीं हुआ है अभी। दिखा, क्लिप दिखा, क्लिप दिखा, अभी फाइनल नहीं हुआ। धनेश साहू सब्सक्राइब करो। पूरा ट्रेन खाली है। खुले ना, जा, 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 तुरंत अंदर। ए काका, ये शर्ट ला तो पहिनना चाहिए। नहीं पहने। चल अंदर जा। ट्रेन छूट जाही तो का? बस, भाई, एक बार शूट करन दे भाई। हाथ नहीं आता। ट्रेन छूट जाही ना। 2 मिनट शूट करन दे भाई। वही बेचारा के सब्सक्राइबर मन भी पहुंच गए फोटो खिंचाए ला। चल बैठो, तुरंत बैठो। फेस के क्लोजअप, फ्लैश लाइट दे। पब्लिक प्लेस में शूटिंग करना बहुत मुश्किल है, और जब इंसान फेमस हो जाए तब तो और ज्यादा। भैया धनेश तो फेमस ही है। घूर के देख मोला, घूर के देख मोला, एकदम गाँव में ऑन कर। एक वीडियो के शूटिंग में कितना तामझाम है, देख। हमन का मोबाइल से खटाक से बना लेते हैं कि जगह बैठे बैठे, लेकिन ये वाले जिस पब्लिक प्लेस में बहुत झंझट काम है। चल, चल। वहाँ से लाइट एकदम हल्का। चल। कितना साइड से, सामने से, अंदर से, बगल से, हर तरह से शूटिंग लिस, फिर वो कट करके डाले हुए। अब का घूर के देख। चल। ये जो शूटिंग दिखाते, जो पीछे से बोलत हुए, पीछे से इतनी सी डाले खाली, पूरा सीन सामने से ही। ले ले। लेकिन उतनी सी डाले के लिए वो लोग पीछे से भी पूरा बोलना पड़े। तो भाई, अतना मेहनत के बाद, दो का ट्राई के बाद हमर मन शूट हो गए, मन लाइट तो गला मिला। ये रेलवे स्टेशन में, क्लिप देखो, फाइनल जो कि है रायपुर के रेलवे स्टेशन। दो बार आके चले गए हैं, बट कुछ ना कुछ प्रॉब्लम की वजह से वीडियो शूट होवे नहीं करे। बट फाइनली आज मेहनत रंग ला दिस, वीडियो शूट हो गए। और ना, आप मन से एक जरूरी अनुरोध है कि यूट्यूब में, इंस्टाग्राम में, फेसबुक में बहुत फेक आईडी बन चुके। खुले ना, जा, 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 तुरंत अंदर। ए काका, ट्रेन छूट जाही तो का? शर्ट ला तो पहिनना चाहिए। नहीं पहने। चल अंदर जा। भैया, एक ठो फोटो खिंचाना है। बस, भाई, एक बार वही बेचारा के हाथ नहीं आता। ट्रेन छूट जाही ना। 2 मिनट शूट करन दे भाई। माइक नहीं लगा, माइक नहीं लगा। चल। बस एक मिनट। चल बैठो, तुरंत बैठो। फेस के क्लोजअप, फ्लैश लाइट दे। पब्लिक प्लेस में शूटिंग करना बहुत मुश्किल है, और जब इंसान फेमस हो जाए तब तो और ज्यादा। भैया धनेश तो फेमस ही है। एती देखो। वाइड में दोनों के। घूर के देख, घूर के देख मोला। घूर के देख मोला एकदम। जैसे ही वीडियो को शूटिंग कर लिस, लेकिन मैं कहत हूँ, अब जो फिल्म बनाए के बाद और फेमस हो गए, तो का इसे पब्लिक प्लेस में कर पाही? मोर ले ले, मोर ले ले। चल। मुश्किल है। पब्लिक मन तो नोचे पे आ जाते। फोटो खिंचाए के चक्कर में पड़ जाही सबके सब। चल। पीछे सर जा। हट जा, हट जा। ये दे फोटो खिंचा ली। जो पहचानथे ते खिंचाथे, जे नहीं पहचानथे नहीं खिंचाथे। चल। ये कहाँ, रायपुर के है? ले, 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 ले। ले, ले। अब फाइनली हो गई। तो भाई, अतना मेहनत के बाद, दो का ट्राई के बाद हमर मन के वीडियो फाइनली शूट हो गए। ये रेलवे स्टेशन में, बात है। जो कि है रायपुर के रेलवे स्टेशन। दो बार आके चले गए हैं, बट कुछ ना कुछ प्रॉब्लम की वजह से वीडियो शूट होवे नहीं करे। बट फाइनली आज मेहनत रंग ला दिस, वीडियो शूट हो गए। और ना, आप मन से एक जरूरी अनुरोध है कि यूट्यूब में, इंस्टाग्राम में, फेसबुक में बहुत फेक आईडी बन चुके हैं, तो सब ला थोड़ा इग्नोर करके चलो, और जो ओरिजिनल करत हे, जो मेहनत करत हे, ओकर साथ चलो, ठीक। और मोर यही आशा रही। अब खैर, फर्स्ट ब्लॉग यार, पता नहीं कैसे करे हूँ, का करे हूँ, बट चल ही देख लूँ, ठीक। कहना तो सही है, इतना ज्यादा फेक आईडी है फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे, और सब पब्लिक, हर कोई नहीं जानता कि कौन सा ओरिजिनल। मैं खुद नहीं जान पाती हूँ। इतना दिन से काम करत हो, लेकिन नहीं जान पाते हो कौन से फेक आईडी है, कौन से ओरिजिनल है। लेकिन अब कुछ कुछ समझ में आथे। ये जो वीडियो मैं लेके आए हूँ, वो ओरिजिनल आईडी की है, लेकिन कैसे पता चलही पब्लिक ला? जो फेक आईडी बनाए है, वो मन भी सेम वीडियो ला उठा के अपन में डालत है। मोर तो, अब तुम ये कहो कि मैं भी डालत हूँ, लेकिन मोर मतलब एमे मोर अपन भी कंट्रीब्यूशन है। जो कई झन मन वीडियो में बोलथे ना, ये का फालतू बोलथे, अपन थोथना दिखात रहिथे, जबरदस्ती बोलथे, वही बता दूं कि जे मन धनेश के नाम से स्पेशली, जैसे धनेश चैनल बनाए है तो सेम धनेश के नाम भी रख ले, वही प्रोफाइल फोटो भी लगा दे, तो पब्लिक कैसे जानही कि कौन से ओरिजिनल है, कौन से डुप्लीकेट है। और डुप्लीकेट के तो अमलेश नागेश के और धनेश के इतना ज्यादा है फेक आईडी कि फिर मैं का बताऊं। और पूरा पूरा वीडियो डाल देथे भैया। अब ये धनेश बोलिस कि फेक आईडी बहुत बन गए, एकर से बच के रहना। कैसे बचहू तुमन मन? ये जो ब्लॉग बना है, जेमे ये बोलत है, ये चीज सेम टू सेम उठा के वो अपन चैनल पे भी डाल दी, तो तुम कैसे जानहू कि कौन से फेक है? प्रॉब्लम यही है कि जो वीडियो वो बनाथे, वो पूरा वीडियो वो अपन चैनल पे अपलोड करत है, तो तुम नहीं समझ सको कि कौन से फेक है, कौन से, कारण कि सेम प्रोफाइल है, सेम नाम है, वही पिक्चर लगे है, तो कैसे जानहू धनेश के नाम से? तो ये बहुत बड़ा लोचा है। तो चलो, वीडियो अगर पसंद आए हो तो वीडियो ला लाइक करू और सब्सक्राइब करू। सॉरी, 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 अभी एक वीडियो और बचे, जेमे लड़की के लिए शादी के ही होथे, मैं जबरदस्ती बोलत हूँ। चलो, वो वीडियो ला भी देख लेथन। तो चलो, धनेश भाई के दूसरा ब्लॉग और चैनल ला फिर से देख लेथन, यानी इमे का चीज के बारे में मैं बता देथों तुमला। इमे एक शादी के लिए जाना है, अपने लिए लड़की देखने के लिए, ओकर शूटिंग करे गे। चलो देखते हैं, इतना जोरदार चप्पल गाल पे पड़थे ना। चलो फिर से देख लो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई मन ला, स्वागत है आज के मोर नया ब्लॉग में, मतलब बिहाइंड the scene में। तो आज हमन जाबो टूरी देखे बर वीडियो में, अउ ओखर पहला सीन शूट करबो हमन ये पान ठेला में। पान ठेला है, ये हमर कका है, सब आर्टिस्ट। तो यहाँ शूट करबो पहला सीन। तो देखो फिर बिहाइंड the scene. रुक ना मालिक, चौटी जाना। दो कदम चल के आबे। ये पान दे। हाँ, खाते हुए निकल जा। कैमरा। ये आज काका? अपने डायरेक्टर, अपने एक्टर, यहाँ कैमरा, यहाँ पर अपने प्रोड्यूसर। ठीक है, अब यहाँ से बातचीत समझ चल। डायलॉग है तो कैसे धनेश, अतना संभर के कहाँ जात हस? तो मैं कहूँ, "अरे काका, मोर बर टूरी देखे ल जाथन, तो नहीं बता कोनो?" तो कहूँ, "मोला कहाँ कोनो बताए यार, बता देते मैं नहीं जाते नहीं पर। अभी का बिगड़े, चल चेक कहूँ।" हाँ। जा तैयार हो काबे, ऐसे करके मोला नहीं लगा तैयार हो, मैं इसने जाहूँ। चलो सुन। चल तो सारे कर, इतना है। यहाँ सीन इतना है। एक ठो मीठा पान दे दो। ए ले जा। और जल्दी गाड़ी में बैठारबे सब झन ला, जा। चल जा, उठ जा। तीन ठो। धनेश, अरे अतका सूट बूट में कहाँ जात हस रे? अरे काका, तोला नहीं बताए, मोर बर टूरी देखे ल जाथन तो। मोला कोई नहीं बताए, नहीं पोर कती तो मैं नहीं जाते। कभी कभी रे, जा तैयार हो काबे। हाँ, नहीं लागे मोला, अपने चल ना, चल। ले चल। चल, ठीक है ना? ठीक, कट। देखो, एक पान के शूटिंग के लिए कितना लंबा स्क्रिप्ट बनाया गया। आजा, डायरेक्ट यहीं से आजा। करे वाले भी धनेश ही है। यहाँ खड़ा हो। डायरेक्ट भी करत हे, प्रोड्यूस भी करत हे। ना, बाकी तो सब हमन दोनों। एक बार में फाइनल नहीं हो तो दो बार, तीन बार, चार बार करथे। हाँ? क्या? ये मैं खाऊं? फिर वो मेरे, जा, वहाँ में जा, रोड मेरा। एक साइड से, पीछे साइड से शूटिंग करिस, फिर अब सामने से करत हे। ये वीडियो जब डालही ना, तो सामने से थोड़ा सा डालही, पीछे वाले जो बनाए वीडियो, ओला थोड़ा सा डालही, तो पता चलही कि वो पीछे से खड़े हुए दिखही, सामने से बात करत हुए दिखही। सॉरी। मीठा पान दे दो। ये ले जा। जा, सब झन ला गाड़ी में बैठा दो जल्दी। के अभी तो शूट करिस, फिर कैसे करत हे? ये ध्यान दो, वो कैमरा जो मोबाइल से शूट करत हे, वो इधर पीछे से करत रहिसे, अब वो उस साइड से करत हे, दूसरा साइड से। यानी सेम बात ला वो तीन बार, चार बार शूटिंग करी गए, मतलब कभी इधर से, कभी उधर से शूट होही, कभी पीछे शूट होही, कभी सामने से शूट होही। वो जो देखिए, तीसरी बार। मोला कहाँ कोनो बताए निपोर, बताए तो महूँ नहीं जा रहितेंव। ले तो, पान ले तो। अच्छा, बिगड़ गए फिर। प्रसाद वाला बोलबे, तैयार हो बस। धनेश, अरे अतका सूट बूट में कहाँ जात हस रे? अरे तो नहीं बताए मोर को। 100 कमी बताइस। मोला कहीं कोनो नहीं बताए निपोर, बताती त नहीं जाती। ओ बाइक वाला बिगाड़ दिस ना, फिर से आ। ब्रांडेड है भैया, 850 ले कहाँ सुबह सुबह। रिंकू? चल, चल, चल। ये फिर जात हे। 950। अभी पहला सीन पे ही इतना लंबा डिस्कशन चलत हे। सस्ता अब जब लड़की देखे के लिए पहुंची तो वो भी तीन बार या चार बार शूट हो गए। शूट हो गए। जा। जा, सब झन ला बैठार बे। आ गए। धनेश, अरे अतका सूट बूट लगा के कहाँ जात हस रे? अरे तो नहीं बताए कोनो, मतलब टूरी देखे जाथन कि? मोला कहीं कोनो नहीं बताए निपोर, बताती तो नहीं जाते। अभी का बिगड़े, जा जल्दी तैयार हो का बे। अउ का तैयार होइया, चल इसने चल रहा मैं। अंदर, अरे बाप रे, बड़ा लंबा गली है। तो भाई हो, फाइनली हमर पान ठेला वाला सीन शूट हो गए। अब हमन जाबो दूसरा जगह में, कैसे यार? अब हमन जाबो दूसरा जगह में और देखथन का है वहाँ की स्थिति। तो भाई हो, पहला सीन पान ठेला के पास रहिसे, दूसरा सीन है घर के सीन, जेमा फाइनली हमन ला लड़की के घर दिखाना है। तो ये है वो घर, ये देख लो कैसे है, है ना। तो चलो अंदर भी लेके जात हूँ आप मन ला। तो ऐसे है घर, जहाँ हमर घर वाला सीन शूट होही। तो फिर देखो ही मतलब कैसे तैयार करता हूँ, कैसे का करता हूँ। यहाँ हमन बैठन, बैठन, ते हमन ला देखबे, हमन तोला देखबो। और ते ना एमेर ऐसे टिक के खड़े रहिबे, ठीक है? ये ऐसे टिक के खड़े ते हैं। और एमेर जीवन बैठे। कका बोली, अपन वर्ड डालथे औरत, जो कि अच्छा रहिथे। का है, हमू मन देख लेते ना, हमर भतीजा। त ते कुछ मत करबे, ऐसे बैठेस ना तो, अब ते ऐसे ऐसे करी तो जाना थोड़ा भेज पे, एकदम चुपचाप इशारा, है ना? हाँ, हाँ, जाना ऐसे ही के। त ते है ना भड़क के, कहाँ ले भेजूँ, टूरी है तो गली कोती घूमे लगी है। खींच के मारी और लगी गाल बल्ले इशारा करहूँ मैं, है ना? एक डायलॉग जैसे तो तोला बुलाहूँ ते गुस्सा में आबे एकदम, और रोगहा नहीं तो देखो कितना देर में लगथे तनिस दौड़बे, 5-10 मिनट लगी। ले दौड़ावत लाही तोला। सॉरी। रोगहा चुगलाहा नहीं तो तोरे से मैं बदनाम हूँ। पूरा मोहल्ला में बदनाम हूँ। आज तोला नहीं छोड़ों रे, चप्पल निकालबे और सब ला निकाल दे। एक्शन, चल। ठीक है, चप्पल निकालबे। अब ते का करबे तनिस, वहाँ दौड़ा दौड़ा आबे, सीधा मोर पीछे में छुप जाबे। वो गाड़ी हटवा, काकर गाड़ी। तो ना सीधा चप्पल निकाल के मारबे और वो चप्पल सीधा लगी मोला। वर्ड जो बोलिस ना, ये तो नहीं सिखाइस वो हा। ये। लेकिन अच्छा बोलिस। थोड़ा सा इसे, मतलब दिखना चाहिए। फिर से ये। ठीक, हल्का बांस भी दिखा दे। ये तो ये वाला। समझ आ गया? फेंको। लेवा न सगा, बेटी ले चाय पानी धर के भेजा, हमर भतीजा के संग में हमन देख लेबो। जावा ने कनी टूरी ल भेज देते। त कहाँ जहाँ टूरी ह तो गली जंग निकल गे हे, छुछही ह आय नहीं हे। हाँ, चल फिर से एनर्जी के साथ एकदम। रोगहा नहीं तो तोर वजह से मैं मोहल्ला में बदनाम हूँ, आज तोला नहीं छोड़ों रे ये। ठीक है, वहीं से आबे, अब यहाँ से चप्पल निकाले के शुरू कर देबे, अब यहाँ से फिर मारबे, ठीक है? हाँ, बेचारी शर्मा चप्पल आते हुए दिखी ना। ठीक। अब पीछे खड़े हुई तो फेंकी तो लगेच। जाहिर सी बात। बेटी ला चाय पानी धर के भेज दे रहे थे हमर भतीजा के संग में। पर दादा रे, फिर खाबे मार। जावा ने कनी टूरी ल भेज अब दूसरा साइड से होथे शूटिंग, देखो। हाँ, टूरी ह तो गली जंग निकल गे हे, छुछही ह आय नहीं हे। ए दादा। ठीक है। ठीक है, दिखा। ठीक है। अच्छा है, अच्छा है, वही उम्मीद है फुल। जोर से मारथे टूरी ह। तो परफेक्ट, एक बार और लेबो। एक चीज समझो तुम, धनेश साहू के नाम से बहुत सारा फेक आईडी है, तो तुम्हाला समझे के लिए यही देखना है, धनेश साहू ऑफिशियल। ऑफिशियल बोले से मतलब जेकर अपन पर्सनल चैनल है, वही ऑफिशियल लगा सकथे, दूसरा नहीं लगाए। डन। ओकर कारण तुमन जो धनेश साहू के नाम से जितनी आईडी बने, भले प्रोफाइल पिक्चर सेम लगाए, लेकिन अगर धनेश साहू ऑफिशियल दिखाए, अमलेश नागेश ऑफिशियल है, अमलेश नागेश के चैनल के नाम कुछ वीनस करके, सीजी वीनस ऐसे कुछ हो गए। ठीक है। पहले अमलेश नागेश थे, लेकिन अब सीजी वीनस हो गए। ठीक। तो चलो, वीडियो कैसे लगी, अगर हो सके तो कमेंट में बता देना। तो अगली बार मैं ब्लॉग वाली वीडियो और लेके आऊँ। वैसे तो मोला लाना ही भाई, मोर चैनल है, मोला काम करना है, तो मोला वीडियो लेके आना ही है। तुमला पसंद आए हो कमेंट कर दो, नहीं पसंद आए तो भी से कमेंट कर दो, बता दो कि अच्छा नहीं लगी, अच्छा लगी, जो भी। चलो, नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार। हाँ, ये भी बता देथों मैं, कई झन में गुस्सा करही कि वो बीच में ते कार बोलथस, तो मैं फिर से बतात हूँ, मोला बीच में बोलना जरूरी है। अगर मैं बीच में नहीं बोलूँ ना, तो ये रीयूज करके आ जाही और मोर जो वीडियो है आगे नहीं जाए। भले ये धनेश साहू के ही वीडियो है, तो एकरे कारण पता नहीं दूसरा मन अपन चैनल पे कैसे करत हे, वो डाले बर तो डालत हे, जब मोनेटाइजेशन के समय आही ना, तो रीयूज कंटेंट बोल के तोला यूट्यूब वहीं पे स्टॉप कर दी। तो इंस्टाग्राम अब ते फिर से पूरा डिलीट मार और फिर नया बना। हाँ, ये है कि धनेश साहू के नाम से तो सब्सक्राइबर तो जरूर मिल जाएगी, फिर तो वहीं जाके काम कर सकते सब। बहुत दिन बाद बिहाइंड तो वो अपन पर जुआ खेले ऊपर है। ठीक। कर लो।